एकदम समझे में नहीं खेवत आवत ए कने केने बाबू हो हां केने बाबू जा हो आज हेने रसोईया आई ओतनी बेर आदमी कहां रहन रसोई अच्छा हेने बाबू कहनी हनु के चली कल सांझे आवे के मन रहे देखा ना आई काम में बाजगो नहीं हो बोला ले लाई दीदी अरे हो दूध फेंकन बो चल गनी ला सब्जी बना लियो जे जान तो एक बोरा आइल बा पत्तो हिया के यहाँ ले आए अब ना जी दीदी अभी के जाने कहां जीरा मरचा अपने भके इनका बउए त अभी बाइन बंटी हनु हमें जीरा मरचा मांगे के चीज हो के बड़ा खिलवाड़ी ना होई खत्म हो गेल एले मांगत लोग कहनी है न कनिया जानते बहुता घर से मने कोनो चीज आइल बाइन पहन त कहीं ना थोड़े दे दी अगल बगल दिमी रहेला त कबो मौका पर काम करेला जानते बहु ए अम्मा जी ये तो हमनी के एगो महला में सब कोई मिल कर रहला त जाय दूसरा महला में बुझा लगे त एक दूसरा पर अरे एक ठेपी तेल लिहसन सानिल बिहान ना होई पंचा मांगे लगी हसन घूट दियसन के तरह के देले बनी आ एगो हमनी के बाइन जा खाइन पियन त बुझाइबे ना करेला अलग घरे बा लेकिन बुझाला के सब कोई एके में बउए कोनी है अम्मा जी कि निक्स रहेला न पतो हिया हां कनिया बहुत निक्स से सासाराम के ढेर जवन सासाराम के आवेली सन त उदबास लागे भाग गोली सन 3-4 गो अच्छा सब कोई एके लेखा होखेला कनिया बताव तू ही आई ना जी त हमरा त पतो हो बियानु जान जाई है जाय दी एगो पतो रही हमार त सास के खोखने रह गोलू तर नहीं बेचारी चल गोली जहां गोली जहां स्वर्ग में गोली आजनी जन किस्मत में लिखल रही तने न होई कने अब एकरा खातिर केहू का करी कतनो अपन करम घोंघी त मने जन मांग के भगवान द्वारा से में आइल बा उहे होई दूध के लगाव कने वैसे लहकी ना कहनी है नु लहकी खाना खाना हो गेल बा आता ना हो गेल बा न कि कहनी कि हमार गइया के व्यापारी ना थी क दे ना बेचबू ना रखब जी हमरा समय के सपरते अम्मा जी अब दे थाकल जाता 2-3 गो लइका ओही में पढ़ाई लिखाई भोरे भोरे मॉर्निंग हो गेल बा त उठ ओकरे चलते नहीं हरो नहीं खिंचा पात माई इतना तबियत ओकर खराब रहे कनिया गइया रखले त ताही न गोंखा किने के नहीं खे पड़ता त दही दूध लइकन के खियाओ त तन देहिए से न मेहनत करे के बा हो एगो भाई इनकरा के देखते बानी कुछु ना करे न कुछु ना अरे ऊ त बैले बा लेकिन जान त हम कहम के राख अभी दूध देती है 5-5 लीटर हो ओमे बेचतो त सरफ साबुन के होइए जाता ये काहे कुताइल बाऊ दूध त देते भी लेकिन जानता नहीं ती लइका बड़सन समझे में ना लगे का बनाई का खियाई का त गाय देखी त का करी अब देखो तनी हे बेरा हो ओनी के मैगी कहत रसन की मम्मी बना तो मैगी रोटी दे के स्कूले भेजल बन तले ई आजी हम अच्छा त ठीक है कहत हो करीमन बावन कहत रहनु के एगो लेबे के बिया गाय त ई त ना कातना लाइक बिया हमर गइया त गइया एकदम दलेल बिया हो खियाले बा मा दुनो बेरा पखे वे पकड़ा उहे ना गरम जितना गहूम हमनी के आटा ना पिसा के खाइना तितना दरवा दिन ओकरा ए कने तू कहबू हम देखी ना ना ले जलू बल्टी के बल्टी मार पखे चलावे के चोकर खरी हो त का बिना 50-60 हजार के नीचे ना बेचाई ऊपरे में कही ह जानलू व्यापारी त कमे में चाहबे करी सन ले ली लेकिन तू अपना ले बेसी दाम का त दारू पिया दियसन 30,000 20,000 क देन त तू चन्हा के बाउनु तू अपना पर सब बोझा लेके चला उनका फेरे में मत रह जानलू ना अम्मा जी उनी फिकिर बावन एकदम कने खलिया ना द कने तनी ठीक है कोई नहीं जात रही आलू एक सब्जी ना ताकते रहेंगे कुछ लेके आई त का भल गल ल जान त क दिन ले परवत के बनता औ बिया गेल भाई परवत के तब का अब मने ले लेबे तोहरे के भले कम होई त कही है सही के थोड़े और क्यों पा दे इतना दे देनी ना आ का बनाओ त आम टमाटर प्याज मरचा आलू दम बनाओ तनी आलू दम हां त कुछो कह कने त हाथ के सब्जी इतना छोटा के बनेला अरे पहुंचा जाई मामा जी हम पूरा महल्ला में हाला बवेनु के कने बनावे लिनु के कितना निक लागेला मन करला उनके यहाँ खाई कने हां चल जा लोग रोज भोज बनावत ई सब कोई के चिखा चिखा के तू मन बिगाड़ देले कने जान जई ह अरे कोई ठीक बा चलत ये कने ठीक बा अम्मा जी हई के ये बंद कर दहो बंद कर दी ना जालन न त फाटक खोल के जालन कि कुकुर आ जाए मोय एथी खा जाता जू उठे उहे गाय के चलावे के बचतो नहीं करे के बटुए फोन करवानी है जाके भिखना के लेकर त कहता यूं उठ के 2 मिनट बतिवा के रख देला दोबारा में त कहता कि हां त रोज मोबाइल लेके बट जा अच्छा हमरो जे मोबाइल किना जी न त न तीन के कोनो का अपना आगे ना लगाई गोल हमार मइयो खलौड़िया कहते कि 4 दिन के बाद आ जाई में 10 दिन आज हो गइल ओकरा बुझाता हो घरे कोई नहीं कि हम कैसे के बनी अपना स्कूल नहीं खिजात देखो त मीनू कही आवत चाहिए तो ये कुमार टंगल तूर दे अरे बेटी आ तो मैया रे नानी घरे गोल बिया हो नानी घरे गोल बिया उ रहेली त आवे के मन करेला तोरा भी त आवे के मन के तरह के नेवता देला कि आवा हमरा घरे बोलिए का के लेखा लागेला मत चाइले खा बोल दे के मिठाई देत जे तरह के मिठाई होइला सुना त इका तो कोनो के मोबाइल बगे त चन्हाइल बसन हमारे त कोनो के आगे ना लगन त पीछे लगाली है हमारे भी तू हु लगा के घुमत हो आगे पीछे तू ही बरबरात हम ना ले धर पता ही कि लाई रे तो माई देबे ले त ऐसे देबे के पड़ल है ले
परवर हां का हलोकत देखे का हमर माई हो ये देले का बोल ना तनी तोरा मुहाले त कुछ देबे के मन ना करे तो माई के त कहीं के तरह हमरा मंगल- ना चली आ, के तरह लेकिन मंगल बलाते है? लेके जाली उछुल के आगना में चले आइली बीच आंगन में तो ऐसे लेके आगन ले धार लाज लागे चाहिए कि हमरा भाई बोलटी में लेके जाला आदमी डूबी में लेके आवत टुए तो जेका जो न रही तौने न दीही हम ना लेम। आइल बा 5 किलो तो 5 किलो तोहरे के दे दी का हम ना ले हमरा का हतनी से तो हम लेबे ना करम कोने थी में अन्ना लेबू त लेके चल हमार माई से खेलवड़िया सरानी सर हेतना एकरा मांगे सन हमरा के जोर जाला देखा मुंह समाज के बोला जानलू तनी उल्टा सीधा मत बोला तारा तारी कहू। आज ले ताजी कह के बोलल आ तू राई मग धौनी कहे तो नीमन का बाऊ की तरह के और बढ़िया से बोली ना त खराब मन के तहरा ले बाई ना बाऊ ना हो का ना कुआं पर हाथ में मुंह लगाओ त बिया होई ना जहाँ का के छोड़ बिया दही। गुजारो ना होई कोनो गुजारो ना लेबे दिहा सन अपना तहरा घर आइम गुजारा कर खातिर तहरा घर ना चल हमरा यहाँ तहरा ऐसन लड़की के हमरा यहाँ गुजारा बा तारा नजर पे भाभी कि ना रे है लेबे त लेना त लेके चल जाइम रे हतनी से हमरा के देबी हम ना ले ना मतनी लेबे रे करबो रे तरह हमरा के करबे हां ते लड़की हो करे त करबे हम तो के ढील देम ढील देम ना हाँ। का यो के बोला के देखियो खा के बड़ी हाथ ना तना खा हमरा घरे ता कमी नहीं खतई ता भाता के हमरा कमी माई नहीं खेल खतई। वाली हमरा माई के भात के खाते से रे काहे के तोरा माई के भातर के खतई रे अपन ना। नहीं खतई अपने बेटा बेटी के खतई तू ना आवत गप मिना के घुंजलू घर में कनिया का बनल बा ए हो का बनल बा तनी खियाई खा के चल जाली अपना के बा एको दिन बिना तो मैयो रहले त दाल तरकारी मंगले हम यहाँ ले गुजारा बउए कहिए नहीं खी देले त मारबू में हमा मुंह बंद करके दा वही दिन बनाले रही सब्जी भिंडी के खेलवाड़ी कहीं की। लार चिवत तनी द हो कर माई सब्जी हमनी के ना खनी जा दे देनी एक डुबी लेके आइलिए वो बासी भात संगे खाए खातिर तू ना ढेर डुबा डुबी चुप देखले रह, बाड़ू चुप रह। खा तू ता के हाँ, भीतरी ना जाई तो अच्छा तहां निकलल बनू है का निकलल मारे कुआरे पक्का जा रहा लिपस्टिक मार के करा हमर बा हमर बात हम करतानी का ना वहनी ले ले बहु सीना पना गर्दन में देखावत पत्तो है हड़ू कपार पर लूगे नहीं छे कपार पर अरे हो लूगे तो निकले देम जलू जद नहीं खेला तो जद नहीं खेला तो भाग छुछुंदर कहीं के तोरा यहाँ आज के बाद कुछ ना एक तरफ होते तरह के देखिए ना पटी ना और तो चार गो पटर लेके हमरा घर कुछ चला तो थरिया में चाहिए तो गिलास एते डूबी में चाहिए तो खांची में चाहिए हमरा घर होते तनकी से लेके आवा रख दे तनी आवे तो हम ये तब काम कि देखो करा घर तरह नहीं खाएगा जे ना मानी बात तो कोलो कोन हाथ बांध कर रख जल्दी जल्दी बना देबे सेवैया यही से नु देख कहीं ला कोनो सामान आवेला न त माल मतलब बाट उठ के खाइला पे सही रहेला यही से तो हाथ ना परोर आई रहला हटवे आलू आई रहला हटे आलू ये तो मान तनी सद जाई ये तो कने के मम्मी जी से कि परवरवा ले जाई हैं मान तनी जेकरा के से हमेशा कुछ ना कुछ आवत रहेला ओकर के दे दीही का हो जाई हैं आखिर खराबे न हो जाई त घर आवा तना के खाई हमनी घर में तो तनी मनी खाना बनेला वो तो में तनी मनी बाचिए जाला कितना दिन के बाद आई बन गाँव चल गुरनी आवे के मन ना करत रहे लेकिन क्या करी ए जैसे मम्मी जी दुइये दिन पे फोन करम हाई के हो कनिया ना आइबू ना आइबू अभी के तो पड़ी नु इहो तो नहीं खेनू कि जा कोई दोसर कोई हमार कोनो गोतनी उतनी बाइसन के चलो टेंशन नहीं के 10 दिन रहबो कोई रहनी त परवाह नहीं खे अब अकेले बानी त आवे के पड़ी नु चलो हम तो डूबे रुका रे काने बड़ू हो का हो जी का कोतड़ू ई का दिन भ कचर बचर बनावत रहेलु बोले बनल ना बोले ना रौरा चुप रह हम एगो तो कितना दिन के बाद आइल सोचनी कि रौरा सबके मीठा बना के खिया दी ओहो में रौरा होइसे बोलत ये सब बढ़िया तो खीर बढ़िया रहे खीर बार बार हम कहने तरह खीर तू बनावत तू सेवई मिठाइया सेवई बढ़िया सेवई लेम तो दिन त निक ना लगी आज दुकानी पे 5 पैकेट उठा के डाल दे दूहे में देखी रौरा जितना खिसिया के अगर बोलब ना तो फिर चल जाइम ठीक बा नु कैसे फोन पे फोन में आवत रहलाटिए कि अइबू ना तारा की मैंने खिसिया के बोलिए काड़ा भेल नो एगो तो कितना शौक से बनावत बनी नु हां ना बाबूजी खिसिया लगी है कहीं के शुगर बढ़ल बा हाथ में चीन डाल देली ढेर डालो तनी जी रो नु तबाहे को के रखले रहिले रात जानता नहीं हो गइल हो चीनी देख के माई आई हे देखिए चुका चुकी बिन ली हां ना तो में पजेसन दा मन धनक ना ना अच्छा खीर ना बनावला माई मारम बस ठीक हो जेबा रोज खीरे चाउर धो के मिला द दूध में के बना द भात हो गई यहाँ के का जाने कहीं अपना खीर पसंद हटनु जब ना तब कहम लोग ना चीनी तो निकल हो अभी और जल्दी हां थोड़े गाना तनी मीठ रहेला त ठीक लागेला सेवई मीठ कने दिए पैसा का करे के बा पैसा का जो तइए बाकी भाई टोकत रहे हमरा के आओ से तरह कहिए कटाइला पैसा ना जमा भइल आई कन ठीक माई सब कह के दे हो अच्छा तोरा कनिवा भी कहल जरूरी बाई कुल बतिया है अच्छा आई माने दिन कने हुआ माने कहा कहिए मैं लंदन से आइल जे कने हुआ परिवार के सदस्य है तो ओसे कहिए त तोरा नहीं के देवे के बुझाता
आओ दिन निकाल के ले ले बैंक में 10,000 रुपए तक कुल उठ गइल खाते पिए में बाकी रहे उनु कर कमलेश ए के 1000 देवता रुपया 1500 रुपया बचत देकर साड़ी किन दी माने पैसा हम उनका ये खाता बतिया नहीं कॉल जरूर है मम्मी फिरी ही चुप ना रहो पागल है से अच्छा जाए तो किन देला साच बात नाच क्या जल्दी बनाओ नहीं बनाओ तो जल्दी आ कनी दे देनी है बना, पर वाला बना। बार दे दो जान तो कन्या लागल या हमें संगे झगड़ा करे हो के उनको धिया बा मैया ना के गोलिए नहीं हल कन्या अच्छा ज्यादा लड़के भी तो बनाई खाइनो आ जाने कहते के लेके चार गो तब जा तब के ना लागल या झगड़ा झगड़ा करे नु हमें खिस बदला दू चमे के मारियो ते नहीं है आ मैया झगड़ा को तो करो ओकर माई जान जइहो नहीं हर जाए के दिन आज भिंडी के सब्जी बनाते तो हम लोग ना रहो जो दिन हां आ मन कढ़ाई में बनता कहते तन दो ना ओकर माई सब्जी हां देख ली नजर ओहि में लगाइए दी ना देव तो निके ना लागे हे भगवान आजकल कोइसन जमाना बाटे दादा केहू के करबो कर ऊपर से ओकर बोलियो सुन आई कने ई कहत उ जान जाके दे देनी आ उ खाना ना बनाले रहे बुझदी बासी भात संगे खाए खातिर भिंडी के सब्जी मांग के लेबो हम तो सही कहत नहीं कि जे तो घर में रही नु तो सुख पाक जाइए से बने जाके दे दी हैं रौरा देनी है उनका हिया हो लखेतन बकिया उनका पतोहिया के नीमन हड़ी है ले लेला है आ कहलाई के हमर जी बनाई नु सब्जी त आइन खाए कनी हां हो ठीक बा सब्जी बड़ा निक बनावी नु हां आई का दो पैकेट में होते तो ले आली दुकानी पहले कुल डाल देबे नीमन बनेला बुझला कितना तेल गल लेबे हाँ मम्मी जी रोई कर कहत रही हैं कि बाड़ी नो खूब बड़े बड़े खाना दाना बनावे काहे हम खराब बनाइला का खाना ना हो कने तू तो निके बनावेली देखी हां खराब मत हो के सेवैया आया का चल सन देले बाबू के सान दी हम ना ना आटा सान देले बन रोबरा कुछ कहला के जरूरत नहीं के ठीक बनो जानते भाई कि तू हमरा के कुछ ना करे देबू हां लग आ कहनी हनु के आवत तनी गैया के गोत डाल के ठीक न गोबर डाल दी हम मुहावा धो लेम ठीक बनो मुहा धो लेनी हो मीठा लगनी ना अभी के चिनिया लगल ही बन जाता तो खा ली जा खा जा त हम तो तारे गांव ले हम कुछ मिठाई ले बाबा सही बा मन नहीं के खाए के ठीक है नु कहत नहीं मम्मी जी हैं आजकल कोई लोग को है थी नहीं के कोई